रहे दो पूछी तो का पड़े उठले हो ये महाराज लोग के खिसियाए के कारण बा हां इहो नाच के हमरा गोल में अइले हो हां हमरा कोनो दिक्कत भइल ना बैठ के चुपचाप देखनी हमी हां हम इनका गोल में गई तो काहे खाल हो गई आई हम जे देवेला वो देवता हो हां जे लेवेला वो लेवता हो हां आ दोनों के बीच में जो आवे जाए उहे त नेवता हो तू न चलो का कोनो बात ना हम तेरा मुंह पर चलने तो कीड़ा खाता बैठ पुरस्कार श्रीकांत यादव मुखिया जी आओ मुरियारी पंजाब आजू आजा ओ आजू आजा तू सके अंसारी साउंड हां बहुत सारा रुपया पुरस्कार दिल बनी सिकतिया से हमरा के सिकतिया बाजार से 100 रुपया के धनराशि दिले बनी हां इहे सुनदवा इने कितना बढ़िया बोलता हां अब ओने जाता त कोई अपने नहा के नहीं खेले वाला बाजा लगे कहत रहे ये टीम में से केहू नहा के नहीं खेले ना केहू हां नहा के नहीं खेले ना बाकी साउंड के दोस्त में नहीं लगता हां चले न जानिए मने बैठे गौर करी हो हां नाचे गावे तूरे तानो करे दुनिया राखे नाचल बाउर ना ना भगवान भोले दानी न चले ना चले कन्हैया जी न चले ना चले विष्णु भगवान न चले ना चले विश्व मोहिनी रूप धार कर साड़ी पहन के न चले ना चले हमनी के धोती कुर्ता जींस पैंट पर नचता नहीं कौन गुनाह करता है हां लेकिन नाच के अलग अलग स्टेप होला होला हर जगह के नाच अलग हो जाला लोक गीत के नाच अलग हो जाई फोक गीत के नाच अलग हो जाई अब वही में शोक गीत के नाच इनका स्टेप से कोनो मतलब नहीं ना ये बुझाता रे 3 पर सकुच ये नाच बारह मासा एक के दासा देखी के तरह गायत्री बाबा कैसे नाचत कैसे खाली कुर्तावा धोक के देगवा पर आदस त बुझाई कि मोए समय ना हिलत हां कैसे बबुआ कैसे भक्त कल की माई अरे कि तू सुमन ई हम नाचत नहीं ना खाली कुर्ता हिलत हां यही खार हो गए हैं हां बुझाई कि ढेकी से पानी उबी चले रहा हां हाय देखे ए माई दुश्मन ई जब होली चाहे खूबे देखी हाय माई हम पकड़ी न डूबे तजाई के करा से कोई सुना रे लाला जादी तजाई के करा से सुना रे लाला जादी